सत श्री अकाल फ्रेंड्स, मैं सरबजीत ते एकम साडा सब दा स्वागत है साडे चैनल पंजाबी विलेज फूड फैक्ट्री जिस विच मैं ते एकम अज बनावांगे चाय दा मसाला। चाय दा मसाला जिहड़ा है सर्दियों में बहुत वधिया रहिंदा है ते इहदे नाल जिहड़ा आपां एक ते चाह पीवांगे, दूसरा सर्दी जुकाम तो भी बचे रहांगे। तो चलो आ वेखिए मैं मसाला किस तरह बनावांगी। यस एक ही करना हाँ जी, एक ही कहूँगी। एक जो शांता दा पैकेट लेना है, बाजार चो ईजिली तुहानूं मिल जाएगा। हाँ काका ये नाल बिस्कुट भी खाता है। ठीक है, कहता पता कि शरारत करे। मेरा बच्चा बहुत सियाना है। मन्ने भी काका शरारती पर इन्ना भी नहीं है ना, है ना छोड़िए। काका शरारती नहीं ना है। वेला कि ਉੱਥੇ ਹੀ ਬਣਾਣੀ, ਦੂਰੋਂ ਬਣਾਈ ਦੀ ਹੈ। ਹਾਂ ਉੱਥੇ ਹੀ ਕਾਕਾ ਵੇਲਾ ਵੀਡੀਓ ਬਣਾ। ਚਲੋ ਉੱਥੇ ਆ ਗਿਆ। ਉੱਥੋਂ ਹੀ ਹਾਂ, ਉੱਥੇ ਬਣਾਓ ਨਾ। ਹਾਂ ਲੋਰੀਏ ਡੈਡੀ ਨੂੰ ਵੀਡੀਓ ਨਹੀਂ ਬਣਾਣੀ ਆਉਂਦੀ। ਲੋਰੀਏ ਹੁਣ ਸੁਣ ਕੇ ਦੱਸ ਦਿਓ ਚਮਚ ਦੇ ਨਾਲ। ਲੱਟੀ ਇੱਧਰ ਮੇਰੇ ਬੱਚੇ ਇੱਧਰ ਦੱਸੋ। ਆ ਪਕੜੋ ਪਲੇਟ, ਮੰਮਾ ਦੱਸੇਗੀ। ਪਲੇਟ ਪਕੜੋ, ਪਲੇਟ नाइस। ਹੁਣ ਮਸਾਲੇ ਵਾਸਤੇ ਆਪਾਂ ਲਵਾਂਗੇ 2 ਚਮਚ ਜਿਹੜੀ ਹੈ ਸੌਂਫ ਲਈ ਹੈ, 2 ਚਮਚ ਅਜਵਾਇਣ ਲਈ ਹੈ। ਸੌਂਫ ਕੀ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਇਹ ਵੀ ਹਾਜਮਾ ਸਹੀ ਕਰਦੀ ਹੈ। ਇਹਦੇ ਨਾਲ ਕੀ ਅਜਵਾਇਣ ਨਾਲ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਵਾਈਵਾਦੀ ਦੂਰ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਾ। ਤੇ ਜਿਹੜੀਆਂ ਮਗਾਂ ਨੇ ਉਹ 4 ਲਈਆਂ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਹਿੰਦੀ ਚ ਪਿਪਲੀ ਵੀ ਆਂਦੇ ਨੇ। ਤੇ 5 ਮੈਂ ਮੋਟੀ ਇਲਾਚੀ ਲਈ ਹੈ, 10 ਮੈਂ ਲੌਂਗ ਲਏ ਨੇ। ਤੁਸੀਂ 10 ਤੋਂ 12 ਵੀ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। 10 जड़ियां है छोटी इलाची है, 3 जड़ियां मलट्ठी है। सब जी ना एक जड़ा जो शांता है, ये देखो ये उत्ते लिखा है खांसी जुकाम वास्ते। और जी मेन प्रॉब्लम हाँ खांसी, और जी मेन प्रॉब्लम होती है, मेन प्रॉब्लम यह होती है कि खांसी जुकाम ना सारे तो गंदा जड़ा होंदा है। हाँ जिवें मतलब कि सर्दियां हुण आंदियां नहीं जांदियां ने, वैसे भी ਜਿਹੜੇ ਖਾਂਸੀ ਜ਼ੁਕਾਮ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਇੰਨੀ ਗੰਦੀ ਹੈ ਨਾ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਬੁਖਾਰ ਵੀ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਤੇ ਬੱਚੇ ਖਾਸ ਕਰ ਇਸ ਚੀਜ਼ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਪਰੇਸ਼ਾਨ ਰਹਿੰਦੇ ਨੇ। ਇਸ ਕਰਕੇ ਜਿਹੜੀ ਰੈਸਪੀ ਤੋਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਸ਼ੇਅਰ ਕਰਨ ਲੱਗੇ, ਤੇ ਇਹਨੂੰ ਹਰ ਇੱਕ ਬੰਦਾ ਘਰ ਬਣਾ ਕੇ ਰੱਖੋ ਤੇ ਜਿਹੜੇ ਖਾਂਸੀ ਜ਼ੁਕਾਮ ਤੋਂ ਬਚਿਆ ਜਾ ਸਕਦਾ ਹੈ। बॉडी बिल्डर किसने कहा है सरदार जी? That. Ginger. And ginger. कितनी छोटी की कबादी नहीं मेरे बच्चों। चलो अब कुछ शानदार जड़ा इस तरह का होंगे। इन्होंने मसाले रोस्ट करने की लोड़ नहीं हैगी। इन्होंने आप हाँ मसाला सारे तो पहले आप मसाला पा देंगे मसाला फिर ये सारे मसाले पा देंगे। इलाची, लौंग, छोटी इलाची, मगा मलट्ठी, सौंफ अजवाइन। वाओ थैंक यू। हुण इहनूं बंद कर दो। ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਨੂੰ ਪੀਸ ਲਾਂਗੇ। सरदार जी हो गया बस? हो गया जी, हो गया। दिखाओ। हाँ जी, वाओ कितना सोना मसाला पीसता मेरे काके ने। हाँ मसाला पीसता। चलो रुको हुण ता मियोगा। ओए बच्चे दे सिर मारे। ठीक है जी, नाइस। दूध डालो। पापा वास्ते बनानी है, पुप्पी पापा वास्ते चाय बनानी है। पानी भी पा दो। नहीं पानी नहीं ऐसी पाते। मैंने ना पानी वाली चाय बिल्कुल पसंद नहीं हैगी, इस करके मैं तो 2 चीज पत्ती पानी है। तो मैं हुण दुध च पत्ती पा रही हूँ। 4 कप दूध। ठीक है जी। वो काका मेरे एक मेरा, एक सरबजीत दा, एक पापा दा, एक दा सरदार जी। एक तुसे पियोगे? चाय पियोगे? चाय बिस्कुट। चाय बिस्कुट है।
झूठा झूठा मेरा मुंडा झूठा। ठीक है दूध ठीक है ठीक है झूठा, ठीक है तो झूठा, कोई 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 फर्क नहीं सानू पैंदा। ਹੁਣ ਮੈਂ ਕੰਮ ਕਰਕੇ ਹਟੀ ਹਾਂ, ਕੰਮ ਕਰਦੇ ਕਰਦੇ ਨੂੰ ਵਾਵਾ ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਥੱਕਾ 'ਚ ਮੈਂ ਜ਼ਿਆਦਾ ਗਈ ਹਾਂ ਤੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਚਾਹ ਵੀ ਬਣਾ ਲੈਣੇ ਆ, ਵੀਡੀਓ ਵੀ ਬਣਾ ਲੈਣੇ ਆ। ਸਰਦਾਰ ਜੀ ਇੱਧਰ ਕੋਲ ਚਲੋ, ਦੁੱਧ ਧਰਤਾ ਹੈ ਮੈਂ। हेलो ब्रदर, शरारत नहीं। पत्ती पावांगे अपने हिसाब नाल, तुसीं पा लेना। मैं 2 चम्मच पत्ती दे पा रही हूँ। मसाला मैं पीसिया होया ही ते 1/3 चम्मच मैं मसाला पा रही हूँ, नाल ही पा दईदा हुंदा है। ते हुण खुशबू बहुत प्यारी, खुशबू बहुत प्यारी है, टेस्ट भी बहुत वधिया है। सवेरे असीं चाह बनाई सी ते बहुत ज़्यादा वधिया बनी सी चाह। चीनी नहीं खानी नहीं हैगी, ਇਹਦੇ 'ਚ ਪਾਵਾਂਗੇ चीनी। ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਟੇਸਟ ਦੇ ਅਕੋਰਡਿੰਗ ਪਾ ਲੈਣਾ। ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਬੋਇਲ ਆਉਣ ਦਵਾਂਗੇ। ਇੱਕ ਪਾਸੇ ਮੈਂ ਘਿਓ ਬਣਾ ਰਹੀ ਹਾਂ ਤੇ ਸਰਦੀਆਂ 'ਚ ਘਿਓ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਬਣਾਈਦਾ ਇਹ ਵੀ ਰੈਸਪੀ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਵਾਂਗੀ, ਕਿਉਂਕਿ ਸਰਦੀਆਂ ਵਿੱਚ ਕਾਫੀ ਟਫ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ ਮਲਾਈ ਤੋਂ ਘਿਓ ਬਣਾਉਣਾ। ਹੁਣ ਜਿਵੇਂ ਚਾਹ ਵਿੱਚ ਬੋਇਲ ਆਉਣ ਵਾਲਾ ਨਾ ਹਾਈ ਫਲੇਮ ਤੇ ਕੀਤਾ ਹੋਇਆ ਤੇ ਮੈਂ ਨਾ ਇਹਨੂੰ ਥੋੜਾ ਮਿਕਸ ਕਰ ਲਾਂਗੀ। दूध ਦੇ ਵਿੱਚ पानी दूध दूध ਦੇ ਵਿੱਚ ਪਾਣੀ ਨਹੀਂ ਪਾਣਾ ਹੈਗਾ। पानी दूध पानी ਕਾਕਾ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਚਾਹ ਬਣਾਉਂਦਾ ਹੈ। ਦਾਦੇ ਕੋਲ ਬਣਾਣੀ ਸਿੱਖੀ ਚਾਹ ਹਨਾ, ਪਾਪਾ ਕੋਲ ਬਣਾਣੀ ਸਿੱਖੀ ਹੈ ਚਾਹ। ठीक है ਹਾਂ ਠੀਕ ਆ, ठीक है दूध ਹਾਂ ਠੀਕ ਹੈ। दूध दूध अंडा दूध अंदर नोट रख दांगी चाचा, रख दांगी। 2 मिनट रुक जा। रखो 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 रख देनी है रख रख लटा के रख दे। मसाला चाचा जी पा दांगी डब्बे डब्बे पा दांगी। डब्बे हाँ डब्बे पा दांगी। अच्छा एकम, अच्छा चलो 1 2 3 4 5 6 6 7 8 9 10 clapping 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 clapping। A for बेबे वास्ते कैपिंग कर दो। A for कबूतर A for apple। यस डैडी ने उल्लू बनाता था। एप्पल B for बॉ C for कबूतर C for cat। कबूतर सारा आता है। D for बस कर देते मस्ती। E for डॉग E for हाथी F for और आप थोड़ी देर रिजन दवांगे नो। उफ तो ये टेंशन ना लिया करो किसी चीज की। शरीर देख आ देख एकम देख आ देख कितना हो रही है देख नहीं वाश को। मम्मा हाँ जी मम्मा ਚਾਹ ਦਾ ਵਧੀਆ ਜਿਹਾ ਕਲਰ ਆਇਆ ਹੋਇਆ ਨਾ ਤਾਂ ਹੀ ਚਾਹ ਸਵਾਦ ਲੱਗਦੀ ਹੈ। ਔਰ ਚਾਹ ਵਿੱਚ ਮੈਨੂੰ ਤੇ ਮਿੱਠਾ ਸਹੀ ਜਿਹਾ ਹੋਵੇ ਤਾਂ ਹੀ ਚੰਗੀ ਲੱਗਦੀ ਹੈ। ਹਾਂ ਤੇ ਇੱਕਦਮ ਦੇ ਡੈਡੀ ਤੇ ਘੱਟ ਮਿੱਠਾ ਪੀਂਦੇ ਨੇ ਔਰ ਮੇਰੇ ਤੇ ਪਾਪਾ ਦਾ ਮਿੱਠਾ ਤੇਜ਼ ਹੀ ਹੁੰਦਾ ਹਮੇਸ਼ਾ ਚਾਹ 'ਚ। ਉਹ ਅਸੀਂ ਦੋਵੇਂ ਪਹਿਲਾਂ ਪਾਪਾ ਦੀ ਚਾਹ ਨਹੀਂ ਇਹਦੇ ਇੱਕਦਮ ਦੇ ਡੈਡੀ ਦੀ ਚਾਹ ਕੱਢ ਦਿੰਦੀ ਹੈ ਤੇ ਫਿਰ ਮੇਰੀ ਤੇ ਪਾਪਾ ਦੀ ਬਣਦੀ ਹੈ। मैंने ना मिठा घट इस करके खांदा मैं ताकि थोड़ा वेट मेरा घट हो जाए। वेट मेरा बहुत ज़्यादा सी, पहले मेरा वेट सी 110 kg, हुण 100 kg हो चुका है मेरा वेट। हाँ मिठा छड्डना ਹੁੰਦਾ ਹੈ ਪਰ ਮੈਂ ਮਿਠਾਈਆਂ ਵਗੈਰਾ ਘੱਟ ਹੀ ਖਾਂਦੀ ਆ, ਬਸ ਚਾਹ ਵਿੱਚ ਹੀ ਮਿੱਠਾ ਲਈਦਾ ਤੇ ਬਾਕੀ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਅਵੋਇਡ ਕਰੀਦਾ। ਅੱਛਾ ਜੀ ਏਕਮ ਦਾ ਦੁੱਧ ਹੈਗਾ, ਏਕਮ ਦਾ ਦੁੱਧ ਬਣਾਇਆ। ਏਕਮ ਦਾ ਦੁੱਧ ਬਣਾਇਆ ਇਹ ਮਸਾਲਾ ਪਾ ਕੇ ਨਾ ਫਿਰ ਬੱਚੇ ਨੂੰ ਨਵਾਉਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਪਿਆਵਾਂਗੇ ਨਾ ਤੇ ਠੰਡ ਲੱਗਣ ਦੇ ਚਾਂਸ ਖਤਮ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਗਰਮ ਗਰਮ ਪਾਣੀ ਨਾਲ ਚਾਹ ਰੈਡੀ ਹੋ ਗਈ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ। ਚਾਹ ਤੇ ਰੈਡੀ ਹੋ ਗਈ। ਗਰਮ ਗਰਮ ਪਾਣੀ ਨਾਲ ਨਵਾ ਕੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਤੇ ਰਜਾਈ ਵਿੱਚ ਲੈ ਕੇ ਫਿਰ ਇਹ ਦੁੱਧ ਪਿਆਓ ਤੇ ਫਿਰ ਕਦੀ ਵੀ ਬੱਚੇ ਨੂੰ ਠੰਡ ਨਹੀਂ ਲੱਗਦੀ। ਪੂਰੀ ਸਰਦੀਆਂ ਬੱਚਾ ਬਚਿਆ ਰਹਿੰਦਾ ਸਰਦੀ ਜ਼ੁਕਾਮ ਬੁਖਾਰ ਤੋਂ। दूध ठीक है ਹੁਣ ਮੈਂ ਫਲੇਮ ਬੰਦ ਕਰ ਦਿੰਨੀ ਆ।
चलो पा लो कप अच्छा। दूध ट्रैक्टर पढ़ना जरा। बुक ਕਾਕੇ ਨੂੰ ਸਾਰੇ ਕੰਮ ਨਾਲ ਬੈ ਕੇ ਕਰਵਾਉਣੇ ਪੈਂਦੇ ਨੇ। मामा ਸਹੀ ਕਿਹਾ ਮੰਮਾ। दूध दूध आ काके दा आ रहा दूध। एकम का दूध तैयार हो गया, एकम की चाय तैयार हो गई। सरदार जी ने नहा लिया। हेलो पापा जी, चलो पापा जी ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਬਣਾਈ स्पेशल मसाला चाय सरजीत ने। काके ने बनवाई है। और कभी तो तू पी रहा है, पापू दादू भी चाय पी रहा है ना। एक कप देख मैं पापा वास्ते बनानी कहंदा बना। कितना पापा वास्ते बना के ना हम कुटू भी खा रहे हैं, एक कम तक बिस्कुट भी खा रहे हैं। बिस्कुट स्पेशल लेके आया ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ मोटरसाइकिल ਤੇ ਜਾ ਕੇ। एक कम कहना जे मैं दूध पीना तो पापा नाल मेरे चाय पिए ਤਾਂ ਦੁੱਧ ਪੀਂਦਾ। ता दूध पीना। दूध बच्चा है ना। बारो आके भी कर लो पाए कुछ। ਲੈ ਲੈ ਸਾਰੇ ਤੂੰ ਵੀ ਚੱਪਰ ਤੂੰ ਤਾਂ ਦੁੱਧ ਪਿਲਾ ਲੈ। ਕਿਉਂ ਜੀ ਬਣੀ ਪਾਪਾ ਚਾਹ? मजेदार रंग नहीं दस रहे क्या मसाला चाय मसाले वाली चाय ਜਿਹੜਾ ਮਸਾਲਾ ਮੈਂ ਬਣਾਇਆ ਨਹੀਂ ਕੱਲ ਬਣਾਇਆ ਸੀ ਤੇ ਫਿਰ ਇੱਕ ਕਹਿੰਦਾ ਇਹ ਮੈਂ ਬਣਾਵਾਂਗਾ ਚਾਹ ਤੇ ਫਿਰ ਮੈਂ ਕਿਹਾ ਵੀ ਕਾਕਾ ਫਿਰ ਆਪਾਂ ਚਾਹ ਕੱਲ ਹੀ ਬਣਾਵਾਂਗੇ। ਹੁਣ ਮੇਰੇ ਕੰਮ ਖਤਮ ਹੋਇਆ ਸੀ ਤੇ ਇਹ ਨਾ ਕੇ ਖੇਡ ਖੁੜ ਕੇ ਆ ਗਏ ਬਾਹਰੋਂ ਤੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਚਾਹ ਬਣਾਈ। ਕਾਕੇ ਨੂੰ ਆਤਾ ਹੁਣ ਕਾਕਾ ਸੋ ਜਾਏਗਾ ਥੋੜੀ ਦੇਰ ਵਾਸਤੇ। ਪਾਪਾ ਨੇ ਵੀ ਚਾਹ ਬਣਾਈ ਹੋਈ ਹੈ ਤੇ ਉਹਦਾ ਲਿੰਕ ਵੀ ਅਸੀਂ ਐਂਡ ਸਕਰੀਨ ਵਿੱਚ ਦੇ ਦਾਂਗੇ। ਨਾਲੇ ਇੱਕ ਮੈਂ ਗੁੜ ਦੀ ਚਾਹ ਬਣਾਈ ਹੋਈ ਹੈ ਉਹਦਾ ਵੀ ਲਿੰਕ ਅਸੀਂ ਦੇ ਦਾਂਗੇ। ਬਾਏ वेलकम। काका दूध पीने में बिजी है।